जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं प्रवीण कौशिक, आप मन देखत हव आपके अपन निमगा छत्तीसगढ़ी बोली भाखा यूट्यूब चैनल जोहार पहुना 24 में। आप सब झन के बहुत बहुत स्वागत हे, जय जोहार हे। रायपुर जिला के बिरगांव गांव ले एक ऐसे खबर सामने आवत हे, छत्तीसगढ़िया परिवार के संग बाहरी लोगन मन करिन जानलेवा हमला। बताए जावत हे कि तलवार राड से हमला करे गिस। इही कड़ी म पीड़ित परिवार मन अपन क्षेत्र के थाना म रिपोर्ट लिखाए बर गिस, त पुलिस अधिकारी मन रिपोर्ट लिखे बर आनाकानी करत रहिस। बताए जावत हे कि बाहरी लोगन मन थाना म पीड़ित परिवार ल खुलेआम धमकी देवत हवय। इही कड़ी म छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई लड़इया संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना रायपुर जिला अध्यक्ष धीरेंद्र साहू ल जइसे सूचना मिलिस, तुरते अपन दल बल सेनानी मन संग थाना पहुंचिन। थाना के टीआई के साथ जोरदार बहस होइस। सीधा वीडियो देखव। नहीं दी जा रहा है। नहीं, नहीं, नहीं। कोई नहीं यहाँ पे झूठे राज के टुरा, पंकज शर्मा के टुरा, अरे से आप ओकर गुलामी करत हव। बिल्कुल फालतू बात मत करो। ओकर गुलामी करत हव। चल, मोला अंदर कर, चल। तोर में हिम्मत हे तो। क्या राजनीति कर रहे हो आप? आप राजनीति करत हव। क्या कर रहे हो राजनीति? नहीं, नहीं, बिल्कुल। ये क्या तरीका है? ये क्या तरीका है? क्या तरीका है? क्या नहीं सुना हूँ? क्या नहीं सुना हूँ मैं? क्या सुने थे? क्या नहीं सुना हूँ मैं? यहाँ आकर तुरंत के, एफआईआर कर दिया हूँ मैं। यहाँ आकर के, तुरंत एफआईआर हुआ। यहाँ आकर के, यहाँ आकर के। कोई नहीं किया। सुन, मुझे, मुझे, मुझे जनता गुलाम था। कोई नहीं, हम सेवक हैं। हाँ, सेवक है ना। राजनीति मत करो यहाँ पे। राजनीति नहीं करत हस। मैं क्या कर रहा हूँ? पंकज शर्मा आ रहिस हे। कब आया है? पंकज शर्मा आ रहिस हे। कब आया है? ओकर गुलामी तलो कोई नहीं कर रहा, फालतू बात नहीं। गलत, गलत, गलत जगह ले जा रहे हो आप। ऐसा कुछ हुआ बिहारी मन हमर छत्तीसगढ़िया मन ला, बिहारी मन छत्तीसगढ़िया मन ला तलवार से मारत हे। एफआईआर किया हुआ है। ओकर बावजूद आप शांत हो। एफआईआर किया हूँ मैं, अंदर करूंगा मैं। कौन से, कौन से हथियार आप जब्त करे हो? अरे तो अभी एफआईआर जब्त होगा ना भाई। कब होही? कब होगा? कब होही? अभी होगा। अरे नहीं अभी करा, होगा। नहीं कराते। होगा। चला रहे। होगा, अभी होगा। चला दो। हाँ, चला, चलिए। वही होगा। पूरा गुलाम हो। झूठ लड़ाने के गुलाम हो। गलत बात है यार। मैं तुरंत एफआईआर किया हूँ भाई, भाई, मैं सम्मान कर नहीं, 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 कोई सम्मान नहीं। यहाँ आकर के धमकी करत हे, यहाँ आकर के धमकी देत हे, ओकर बावजूद आप सरासर झूठ बोलत हे, सरासर झूठ बोलत हे। देख, सीसीटीवी फुटेज है ना आपके थाना में है ना? निकाल ओला, निकाल। निकाल, निकाल, निकाल ओला, निकाल। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया सरकार होए के बावजूद भी छत्तीसगढ़िया मन के संग ही शोषण काबर? छत्तीसगढ़ के जतेक भी पुलिसकर्मी हें, लगातार बाहर से आए बाहरी व्यक्ति मन के ही सुनवाई करे जावत हे। का ये पुलिसकर्मी मन ल पता नहीं है कि छत्तीसगढ़ के मूल निवासी कोन हे? जब पीड़ित छत्तीसगढ़िया परिवार जाथे रिपोर्ट लिखाए बर, त ओकर मन के रिपोर्ट लिखे म आनाकानी। का तुमन ह बाहर से आए व्यक्ति मन से कम मिलीभगत हो कि का हो? ये तो बहुत बड़े षड्यंत्र लगथे मोला। ये मामला म का कुछ भी अपडेट रही, हमन आप मन तक पहुंचाबो। चैनल म नवा होहू त सब्सक्राइब करहू, वीडियो ला आगे शेयर करे बर झन भुलाहू। जोहार।